الرحيم ويوم نحشر من كل أمة فوجا ممن يكذب بآياتنا فهم يوزعون حتى إذا جاءوا قال أكذبتم بآياتي ولم تحيطوا بها علما أم ماذا كنتم تعملون ووقع القول عليهم بما ظلموا فهم لا ينطقون ألم يروا أنا جعلنا الليل ليسكنوا فيه والنهار مبصرا إن في ذلك لآيات لقوم يؤمنون ويوم ينفخ في الصور ففزع من في السماوات ومن في الأرض إلا من شاء الله وكل أتوه داخرين وترى الجبال تحسبها جامدة وهي تمر مر السحاب صنع الله الذي أتقن كل شيء إنه خبير بما تفعلون من جاء بالحسنة فله خير منها وهم من فزع يومئذ آمنون ومن جاء بالسيئة فكبت وجوههم في النار هل تجزون إلا ما كنتم تعملون إنما أمرت أن أعبد رب هذه البلدة الذي حرمها وله كل شيء وأمرت أن أكون من المسلمين وأن أتلو القرآن فمن اهتدى فإنما يهتدي لنفسه ومن ضل فقل إنما أنا من المنذرين وقل الحمد لله سيريكم آياته فتعرفونها وما ربك بغافل عما تعملون صدق الله العظيم اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد معزز حاضرین کرام इंसान हिन दुनिया जे जहान में जिंदगी जा ॾींहं जेके गुज़ारे थो इन जिंदगी जे पुठियां इंसान खे हिकु ॾींहुं मौत जो मुंहुं ॾिसणो पवंदो ऐं पोइ कबर जी जिंदगी आहे केतिरो वक़्तु हूंदी पोइ हिकिड़े ॾींहुं हशर जो ॾींहुं आहे जंहिं ॾींहुं तमाम मखलूक खे उथी अल्लाह जे आॾो अहिड़ी हालत में बीहणो आहे जीअं इंसान पहिरें ॾींहुं ॼाओ हो बज़ाहिर मिटीअ में असांखे कब्रुनि वारा ॻरियल नज़र ईंदा आहिनि कॾहिं कंहिंजो गोश्त ॻरी वेंदो आहे कॾहिं कंहिंजी खल ॻरी वेंदी आहे कॾहिं कंहिंजो हॾा बि ॻरी वेंदा आहिनि कॾहिं रुॻो के चंद वार नज़र ईंदा आहिनि कॾहिं उहे बि ॻरी वेंदा आहिनि पर अल्लाह सुब्हानो व तआला जो जॾहिं हुकुम थींदो त ज़मीन बंदे जो हिकिड़ो वार बि न खाईंदी इन सब समेत उथारे बीहारींदी हदीस शरीफ़ में हिकिड़ो वाक़ियो अचे थो त माण्हूअ खे अल्लाह साईं उथारींदो जॾहिं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन मुशरिकनि खे इहा ॻाल्हि ॿुधाई त तव्हांखे क़यामत में अल्लाह जे आॾो उथी बीहणो पवंदो काफ़रनि चयो त साईं असां जॾहिं मिटीअ में हूंदासीं अइज़ा कुन्ना तुराबन इज़ामन अइन्ना लमबऊसून ॻरी वञूं मिटी थी वञूं हॾा थी वञूं पणी थी वञूं खाक थी वञूं पोइ बि उथंदासीं अल्लाह ताला जवाब में फरमाए तो कुल बला व रब्बी लतुबअसुन्न नबी सोना चवनि त मुंहिंजे रब जो कसम आहे तव्हां ज़रूर उथंदव अल्लाह तो फरमाए त चवनि भला त हाणे तव्हां 6 फुटनि जो माण्हू क़बर में पूरियो आहे इन खे मोटाए एतिरो ई उथारणो आहे
इहो सवलो आहे कि न माउ जे पेट में पाणीअ जे कतरे मां इंसान ठाहिण सवलो आहे, उहो उथारण सवलो आहे। उहो सॼो सारो माण्हू विधो अथसि उहो उथंदो। ईअं त ज़मीन में बि थींदो आहे। तव्हां ज़मीन में दाणा उछलींदा आहियो न भाउ, त उहे दाणा फुटी पवंदा आहिनि, ओड़ा ई फुटंदा आहिनि। तव्हां जेकॾहिं खजूर जी खोखड़ी उछलींदव त खजी फुटी पवंदी, अंब जी ककड़ी पूरींदव त अंब जो वण फुटी पवंदो, ओड़ा अंब कंदो। ॿेर जो खोखड़ो पूरींदव त ॿेर फुटी पवंदी, कई ॿेर कंदी। रब थो फरमाए त जॾहिं मां ज़मीन में बाने खे अमानत रखंदुसि त पोइ इहा काॾे खाईंदी। ज़रूरु उथणो आहे, अलाह जा बीनो आहे। हिकिड़ो माण्हू अॻियुनि उम्मतुनि में गुनाहगार बानो आहे, गुनाहगार सभु आहियूं, अलाह असांजे हाल ते रहम करे। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो त कुल बनी आदम ख़ताऊन, आदम अलैहिस्सलाम जी औलाद में मिड़ई ख़ताकारी घणी आहे। व ख़ैरुल ख़ताईन तवाबून, गुनाहगारनि मां भला बाना उहे अथव जेके अलाह जे आॾो तौबह कनि। अलाह असांखे तौबह नसीब फरमाए। अज़ीज़ो, तंहिंजे करे माण्हू कोशिशि करे त तौबह अलाह जे आॾो घणी कजे। ऐं तौबह तॾहिं थींदी जॾहिं पंहिंजे गुनाहनि ते नज़र विझे। मां अर्ज़ु कयां त हिकिड़ो माण्हू 5 वक़्त निमाज़ पढ़े, क़ुर शरीफ़ जी तिलावत बि करे, पर उहो इन सभु करण खां पोइ बि अलाह जा हक़ पूरा करे वियो। अलाह जेका ज़िंदगी ॾिनी अथसि, जेको जिस्म ॾिनो अथसि, जेको साह थो खणे, जेको खाए थो, जेको पीए थो, जेको पाए थो, जिथे रहे थो, जेके हिनखे बचा मिलिया, जेके हिनखे अलाह ताला ख़ुशियूं ॾिनियूं, इन जो कॾहिं शुक्र अदा कंदो? हिकु ॿियो त शुक्र अदा करण खां अॻु में नेमत जी ख़बर त पए। अब हिकिड़े माण्हू चयो त मासी तोॾे सूखड़ी मोकिली आहे। मां चयो अदा तुंहिंजो शुक्रियो, पर ॿुधाई त अदा हे लटो तोॾे सूखड़ी करे मोकिलियो त मां हाणे मूंखे ख़बर पई त हे लटो आहे, पोतड़ो आहे, हेतिरी क़ीमत जो आहे, दोस्त मां सूखड़ी करे मोकिलियो आहे। मां चवंदुसि शुक्रियो, अलाह तुंहिंजी बरकत कंदो तोखे। अलाह तो फरमाए त पहिरीं मुंहिंजूं नेमतूं ॻणियूं, त नेमतूं घणियूं आहिनि। अब अलाह जूं नेमतूं केरु ॻणींदो? सभ खे छॾियो, हिकिड़ी नेमत ॻणे ॾेखारियो। अलाह जो पाणी अॼु ताईं घणो पीतो अथसि, कहिड़ी ख़बर आहे? खीर पो, माखियूं पो, मिठाण पो, चहराण पो, गोश्त पो, सब्जियूं पो, मेवा पो, साह केतिरा खयां अथई, ख़ुशि केतिरो गुज़ारियो आहे, छा छा ॾिठो अथई दुनिया जे जहान में, इहे सभु ॻाल्हियूं पोइ रुॻो पाणीअ जो हिसाबु ॾे। जेको वाहन में पियो थो वहे, इहो पाणी तो घणो इस्तेमालु कयो आहे, ऐं इहो पाणी जे बंदि थिए हिकिड़ो ॾींहुं तोखे न मिले त छा हाल थींदी? जॾहिं अलाह जी हिकिड़ी नेमत खे तूं नथो ॻणे सघे इंसान, त बाक़ी अलाह जूं कहिड़ियूं नेमतूं ॻणींदे? रब थो फरमाए त वइन तउद्दू नेमत अल्लाह ला तुहसूहा, अलाह जूं नेमतूं ॻणींदे त ॻणे कोन खुटाईंदे। इन्नल इंसान लज़लूमुन कफ़ार, माण्हू केतिरो बि मोतबर थी पवे, अलाह थो फरमाए त महिरबानी कंदोमांसि त ॿी ॻाल्हि आहे, न त ज़ालिम ॿिया त बेशुकुर ॿिया। अलाह ताला असांखे ज़ुल्म ऐं बेशुक्री खां बचाए। तंहिंजे करे कोशिशि करे पंहिंजे तरफ़ां जेके निमाज़ूं, जेके क़ुर, जेके अमल, उहे सिधा कयूं, उहे सिधा करे पोइ चवंदासीं साईं हाणे बाक़ी माफ़ी था वठूं। रब असांजो हाल हे आहे, असां 5 दफ़ा तुंहिंजे आॾो अचे सजदो कयोसीं, रब तो 5 दफ़ा सॾायो तुंहिंजे घर में, असां डुकी डोड़ी अचे हाज़िर थियासीं, आजिज़ीअ सां, दिलि सां, ख़्याल सां, कंहिं पासे ॾे ख़्याल बि न कयोसीं, लटे कपिड़े जी बि पाकाई कईसीं, दिलि खे तुंहिंजे तौहीद सां पाक कयोसीं, तुंहिंजे नबीअ सोणे जे तरीक़े ऐं सुन्नत ते सिफ़ूं ॿधी रब निमाज़ पढ़ीसीं। असांजो हाल इहो अथई, बाक़ी रब ॿाहूं ॿधी माफ़ी था वठूं। जॾहिं अलाह खां माफ़ी वठबी त अलाह जा रसूल था फरमाइनि त अताइब मिन ज़ंबि कमल ला ज़ंब लहु, जॾहिं बानो अचे सभु कम करे पोइ अलाह जे बारगाह में किरी पवंदो त रब न उथंदो मूंखे माफ़ी ॾे। अलाह जा रसूल था फरमाइनि त तौबा करण वारे खे अलाह ताला ईअं धोई छॾींदो आहे ॼण गुनाह हुयसि। तंहिंजे करे हाणे मां तव्हांखे जेके कम ॿुधाए वियुमि बाबा, इन्हनि कमनि में को बार, को वज़न, का तकलीफ़, को कोडर, का खाटी, कुझु बि न। अलाह जी बारगाह में वञी वुज़ू कर, थधड़े पाणी सां, गर्मी जी मौसम थी अचे, करार अचे वेंदी, निमाज़ में बीहंदे सिद्क़ दिलि ऐं ईमान सां तूं कंहिं निमाज़ पढ़ी ॾिस, जंहिंमें तुंहिंजी दिलि अलाह सां ॿधल हुजे, उन निमाज़ में अहिड़ो करार ऐं लज़त ईंदई जो सॼी ज़िंदगी इहा निमाज़ न विसराई। अज़ीज़ान गिरामी, एतिरो रुॻो कर, तूं अलाह जो शुक्र कर। अलाह तो मां त बाना अछो करे छॾींदोमांइ। वाकई तूं मूंखे ख़बर आहे, रब थो ॼाणे त असांजे नेमतुनि खे असां न पुॼी सघंदासीं। रब थो फरमाए त पोइ बसि ॿाहुनि ॿधण जी वाट हूंदी, जीअं कंहिं माण्हू जो लेखो चोखो हूंदो आहे, हिसाब हूंदो आहे घणो, पोइ जेको हुजे ॾेई चवंदासीं बाक़ी मेड़ आहे, हाणे मां माफ़ कर। अमीर हूंदो, करीम हूंदो, सखी हूंदो, चवंदो बास हली वञे। वरी बहितर जमात सॼी मेड़ खणी हलो, इमाम आॾो बीहे, उहो अलहम्द पढ़े,
ऐं उन खां पोइ क़ुरान मजीद पढ़े, उन खां पोइ निमाज़ में आख़िर में तूं अतहियात पर, दुरूद पर, नबी सोने ते सलातूं पढ़, ऐं पोइ रब फिरली वल वालिदैया, अलाह मूंखे माफ़ कर, अलाह मुंहिंजे अबे अम्मा खे बख़्श, अलाह हिन सभिनी मोमिननि खे बख़्श, इहे अलाह खे सिफ़ारिशूं कर, पोइ जो तूं सलाम वराए दुआ घुर, अलाह तोखे माफ़ न कंदो। हैफ़ आहे मुस्लमाननि ते जो अहिड़ी निमाज़ खे छॾे था वञनि। छाजे करे? होटल ते चांहि जे करे, दुकान जे करे, बनीअ जे कम जे करे। बनीअ जो कमु खुटंदो? कहिड़े ॾींहुं तुंहिंजो बनीअ जो कमु पूरो थियो आहे? कहिड़े ॾींहुं तुंहिंजो दुकान तोखां राज़ी थियो आहे? ज़ाल जे कचहरीअ जे करे, ॿारनि सां घर में वेही रहियो आहे, बिस्तरो पायूं सुतो पियो आहे। साॻियो ई हिते जेकॾहिं को तोखे सॾु सुलो ईंदो त सभु छॾियूं हलियो वेंदे, को दोस्त ईंदो त हलियो वेंदे, शादी जो सॾु ईंदो त वॾा वॾा सफ़र करे हलियो वेंदे, पर अलाह जे घर में अलाह जो सॾु थो अचे त मुस्लमान नथो अचे। को हैफ़ न आहे अहिड़े मुस्लमान ते। अलाह शाला असां मुस्लमाननि खे शाल चङाई करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। तंहिंजे करे मुंहिंजा अज़ीज़ान गिरामी, कोशिश कबी, अमल कबो ऐं पंहिंजे अमल खे इस्लाह में आणण जी कोशिश कबी। बाक़ी जेका सम्झंदासीं त कयो, कुझु बि न से, जिथे लख हुजे उते जो 100 रुपयो खणी वञ कंहिं माण्हू ॾे त अञा 99,900 रुपया बचिया पिया आहिनि, पर चएसि हाणे बाक़ी जी माफ़ी ॾे। अलाह तो फरमाए त बाना जे ज़मीन में वारीअ जे दाणनि जेतिरा गुनाह खणी अच माफ़ी घुर त मां सभु छॾींदोसां। रब जी मञो थी, अलाह जी कुदरत ऐं ताक़त खे मञणु, ऐं बानो जहिड़ो बि मोतबर हुजे चवे त रब मुंहिंजी ज़ारी आहे, इहो थो चवे त पोइ अलाह खे ॾाढो वणे थो। मां तॾहिं वाक़ियो पियो ॿुधायुमि तव्हांखे हदीस शरीफ़ जो, त हिकिड़ो बानो हुजे, कुराड़ो थियो वीचारो, अमल खे भला कोन हुयसि। जॾहिं पछाड़ी जो वक़्तु थियो त पुटनि खे सॾियईं, पुटनि खे भरिसां विहारे चई त अबा मां तव्हांजो अबो भलो की न कसो? चई अबा तूं असांजो वाह जो अबो आहे, सॼी ज़िंदगी तो असांजी ख़िदमत कई, असांखे खाराई, अबा नंढड़े खां वठी तो असांखे निपायो, जवान कई, बहितरीन अबो आहे। चई का कसाई का खोट? चई अबा का तो में कान्हे। चई भला तव्हां मुंहिंजा पुट भला थींदव की न कसा थींदो? चई अबा बिल्कुलु भला थींदासीं। चई जे मां भलो अबो ऐं तव्हां पुट भला थींदो त मुंहिंजो चवणु वठिजो। चई अबा ॿुधाए। चई चवणु इहो आहे त जॾहिं मां मरी वञा त पोइ मूंखे तव्हां रखी ऐं ॿाहि ॾिजो, साड़े कजो कोयलो, पोइ हुनखे पीअजो, पोइ उहा थींदी खाक, पोइ खाक खे कजो ॿैसा। हिकिड़े ॾींहुं जॾहिं वॾा मींहं, नयूं वादियूं वहनि ऐं पाणी वहणु लॻे त अधु खाक मुंहिंजी उन में लोड़े छॾिजो, बाक़ी बचंदी अधु खाक जॾहिं तूफ़ान वाचूड़ा ऐं ओथर लॻनि त खणी वरी मथे उॾारिजो, वावरे छॾिजो। अबा अहिड़ो कर, छो तो करे असां ईअं कमु कीअं कयूं? चई अबा ॻाल्हि इहा आहे त मां अलाह जो ॾाढो गुनहगार आहियां, जे रब मूंखे पकड़ींदो त पोइ मारे विझंदो, तंहिंजे करे ईअं मां जान सराए भॼी वञा। अबा ठीकु आहे, हाज़िर, तुंहिंजी मर्ज़ी, ईअं कंदासीं। ईअं ई थियो। जॾहिं पीउ हिननि जो मोह, हिननि साड़ियुसि, उन कोयले खे पीउ हिननि खाक कयो, खाक जो अधु पाणी में लोड़ियो, अधु हवा में उॾायूं। जीअं ई आख़िरी लटो छंडे बीठा त अलाह ताला ज़मीन खे हुकुम कयो त जिथे बि बाने जी खाक आहे उनखे जमो कर। अबा अमड़ जे पेट में रत बि उते, ॿियोटियो बि उते, पाणी बि उते, सभु कुझु उते। इंसान जो ॿिज एतिरो सनड़ो वेंदो आहे, एतिरो सनड़ो वेंदो आहे जो हिन मशीननि ऐं वॾनि शीशनि ते घणा दफ़ा करे ॾिस त तोखे किविल जे मुंडीअ जेतिरो बि नज़र न ईंदो। जॾहिं उनखे अलाह उते सारे संभाले, उन ते शकिल थो ठाहे, उन ते अखियूं थो ठाहे, उन ते हथ पेर थो ठाहे, उन ते पीउ या माउ जा नक्श थो विझे, आदतूं थो विझे, आवाज़ थो विझे, अख़लाक थो विझे, पोइ हिन ज़मीन ते इहा कहिड़ी ॾुखी ॻाल्हि आहे जो अलाह हिन खे उथारे। हुकुम जो थियो त हिकदमि सां बानो सिधो थी बीह रहियो अलाह जे आॾो। अलाह बीहारे चएसि बाना हे छा कई? चईसि मां इहो कयो। छो कई? चईसि तुंहिंजो भाउ पियो त तूं वठंदे त मारे विझंदे। चई पोइ हाणे त वठिजी वई। चईसि बसि मुंहिंजो हाल इहो आहे। अलाह फरमाईंदो ॾिसंदो हेॾे होॾे त हाणे मरी वियो। पोइ रब फरमाईंदुसि त हिन जे दिलि में मुंहिंजो ख़ौफ़ बि हुयो, मुंहिंजी मञोती बि हुई, बाक़ी मूंखे ईअं न पियो सम्झे त अलाह हर हाल में क़ादिर आहे। रब जीअं हुकुम कंदो आहे त कमु थी पवंदो आहे। अलाह तो फरमाए त हीअ ज़मीन, हे आसमान, हे जबल, हे पहाड़ असांखे हे तंबू खड़ा करणा पिया, त हुन में वॾी महिनत थी। हे मिलायासीं, पोइ लकड़ा ॾिनासीं, पोइ केतिरनि जवाननि बि रसा छिकिया, मस वञी कलाकनि जे मरग खां पोइ रुॻो हेतिरी चती मथां चइनि शामियाननि जी ॿधी थी। रब तो फरमाए त ज़मीन 7, आसमान 7, इन में सॼो इंतज़ाम, इन में समुंड, इन में जबल, इन में पहाड़, इन में सोन, इन में चांदियूं, इन में गैस, इन में हर क़िस्म जूं दवाऊं, हिन में ग़िज़ाऊं, हर क़िस्म जूं पोखूं, सिज चंड सितारा। रब तो फरमाए त तव्हांजे
अञा ॾींहं रातियूं कोन पैदा थिया, तव्हांजे 6 ॾींहंनि जेतिरो वक़्तु लॻो, मां हुकुम कयो त इहो सॼो तंबू खड़ो थी बीह रहे। अलाह तो वधि रहे, मुंहिंजी एॾी कुदरत आहे त इंसान तूं केरु थींदो आहे। तंहिंजे करे पोइ रब ताला फरमायुसि त तोखे मुंहिंजी इहा मञो थी, मुंहिंजी एॾी ताक़त मञी थो जे अलाह वठंदो त मारे विझंदो, तंहिंजे करे हाणे वरितो मां चई बिल्कुलु तो वरितो, अलाह हाणे माफ़ कयो, मां हली वञो। जॾहिं असांखे इहा ख़बर पई त हाणे असांखे छा करिणो आहे, ईअं ई करिणो आहे, ईअं इन काके कयो, छो त जे ईअं कंदासीं त ईअं न थींदो, जे ईअं कंदासीं त हाणे ॿीहर ईअं न थींदो। इन जो वाक़ियो ॿुधायो मज़ेदार। हारून रशीद बादशाह तव्हां ॿुधो हूंदो, छो त जेको दिलों का हिकिड़ी ॻाल्हि माण्हू पंहिंजे ख़्याल सां करे विझे, पोइ जेतिरी बि इल्म ऐं मालूमात हुजे पोइ अलाह उन खे न वठंदो, पर जेका ॻाल्हि ॾिसी ऐं को नकुल कंदो त पोइ उन में पकड़िजी पवंदो। हारून रशीद बादशाह हो तमामु वॾो मुस्लमान जो सुठो बादशाह हो, भलो। उनजी घरवारी हूंदी ज़ुबैदा नालो हुनजो, उहा बि वॾी भलोड़ माई। इराक खां वठी उन वाहो खोटरायो अरफात मके शरीफ़ ताईं, अॼु ताईं नहर ज़ुबैदा अथव। जेकॾहिं हाजी वञनि त उते ॾिसंदा मिना अरफात में उते लॻी पई अथव वाही, अलाह केतिरा हिनखे सम्झो त 1300 साल थी विया आहिनि। त माई बादशाह जी घरवारी ही वॾा ॻह गठा पियल, लंघी जो बाज़ार मां त हिकिड़ो फ़क़ीर वेठो पियो होको ॾे, चई त जन्नत में घर केरु वठंदो, जन्नत में घर थो विकिणा, मां को वठंदो। बादशाह जी माई, बादशाह जे मायुनि जा राणियुनि जा ख़्याल वरी बादशाह ई हूंदा आहिनि। चई फ़क़ीर जन्नत में घर आहे? चई हा। चई विकिणे थो? चई हा। चई घणे? चई माई महांगो आहे। चई अदा ॿुधाए त सही। चई त जेके ॻह पियल अथई इहे सभु ॾे। उते जो उते माई लाहे खणी आलो चयसि खण मूंखे जन्नत में घर ॾे। चई माई तुंहिंजो घर थी वियो जन्नत में, हाणे वञ। न लिखत न चिठी न चपोटी, पाण त अबा ज़ेवर लाहे ॾिनईसि ऐं खोड़ ज़ेवर हुयसि। पर पोइ जॾहिं माई साहब घर हली वई मोटी त 2 या 3 राति ते हारून रशीद बादशाह ख्वाब थो ॾिसे त जन्नत जो सैर थो कयां। घुमंदे घुमंदे बंगला हिकिड़े दर जे मथां लिखियल हो ज़ुबैदा, घरवारी जो नालो होसि न, ॾिसी ऐं अचे बीठो दर ते। चई अदा कंहिंजो घर आहे? चई ज़ुबैदा जो। ज़ुबैदा कहिड़ी? चई हारून रशीद वारी। चई पोइ मां अंदरि वेंदुमि। चई छो? चई मुंहिंजी घरवारी आहे। चई हा परे थी, मालकियाणी को सवा सां ॿिए खे न छॾींदासीं, भला कला यार मुंहिंजी घरवारी खे कुझु न थींदी, परे थी बीह। बादशाह खे जो अबा ज़ाल जे घर खां धिका ॾेई मोटायूं, वॾो ख़्याल थी वियुसि। सुबुह जो उथी घरवारी खां पुछी त जन्नत में घर वरितो अथई छा? छो त ख़बर हुअसि त मुंहिंजी ज़ाल बि एॾी भलोड़ा जो जन्नत में घर हुनजो हूंदो वाकई। हा साईं, अॼु जे असांजे ज़ाइफ़ुनि वांगुरु थोरे त न निमाज़ न क़ुरान न कुझु न पाकाई न तहारत, रुगो सॼो ॾींहुं सुबुह खां शाम ताईं ॿारनि ते पिठ लानत, कुकड़ खे लख लानत, ॿार खे लख लानत, मुड़ुस जी गिला, पाड़े जी गिला, सहुरे जी गिला, ससु जी गिला। विढ़णो आहे त मुड़ुस जे माइटनि सां, जे ठहिणो आहे त परावनि सां। ईअं थोरो ई हो साईं, अॻे ज़ाइफ़ूं भलियूं हूंदियूं, अलाह जो नेक बानियूं हूंदियूं। अलाह ताला असांजे बचड़नि खे भलो करे ऐं भलाईअ जो रस्तो खुलंदो ऐं बुरायूं मुआशिरे मां रुकबियूं जॾहिं माण्हू निमाज़ी थींदा। छो जो अलाह ताला तो फरमाए इन सलात तन्हा अनिल फ़हशाइ वल मुनकर, निमाज़ बेहयाई बिचड़ाई खां रोकींदी आहे। असां में बेहयाई छो आम थी वयूं? मां अर्ज़ु कयां त मस्जिदियूं असांजी भरिजी वेंदियूं आहिनि जमातुनि सां, कि न हिकु सिफ़ बि मुश्किल थींदी आहे। अफ़सोस, अलाह जा घर सॾाए रब, होटल जूं बेंचूं पयूं टुटंदियूं, सिनेमाउनि में टिकेट जाइ जी न मिलंदी, कुकड़ जे मेलनि ते वेंदो त गाॾियूं तव्हां न ॻणे सघंदव, माण्हू त ॻाइण खां चढ़ियल हूंदा। कुते जी मेल ते वेंदो, ॾांद जी गोए ते वठंदो त तव्हांखे हिसाब खां माण्हू घणा मिलंदा। पर जेकॾहिं तव्हांखे ॻाइणा अथव त माण्हू मस्जिद में ॻणो त 1 2 3 4, कॾहिं इमाम बीठो आहे कोन्हे जमात, कीअं निमाज़ पढ़ासीं, अकेलो आहे। अल्लाहु अकबर। मुस्लमान हेतो मुस्लमान मुल्क जे मस्जिदुनि जो हाल आहे। पोइ तॾहिं त बेहयाई बिछड़ाई उरूज करे वई आहे न। ईअं काहे पई आहे घरनि में, दरनि में, बरनि में, ॿाहिरनि में, शहरनि में, जाथे काथे बेहयाई काहे पई आहे। हर माण्हू जे घर में राग लॻो पियो आहे, फिल्म लॻो पियो आहे, टीवी लॻी पई आहे, सूद ऐं व्याज लॻो पियो आहे, बेपर्दगी लॻी पई आहे, राग गानो लॻो पियो आहे, शलन शादी ते शहरनि में टुटी पवंदा, दोहल अचे वेंदा, शरनायूं अचे वेंदियूं, मूवियूं अचे वेंदियूं, फिल्म थी वेंदा, मासूम न्याणियूं जेके कॾहिं ॿाहिरि न निकिरी हूंदियूं उन्हनि जा बि बेहया माण्हू वेठा फोटू ठाराईंदा। अहिड़ा बुछड़ा कम कंदासीं पोइ कीअं अलाह जी रहमत थींदी? ऐं छो न थींदा? अदा बंदि जो भॼे त ज़रूर, हीअं जो बंदि भॼे वाह जो त पाणी काहे ईंदो न। अल्लाह जा रसूल था फरमाइनि त अल्लाह थो फरमाए इन सलात तन्हा अनिल फ़हशाइ वल मुनकर, निमाज़ अथव बंदि, निमाज़ ॾींदव त तव्हांखे बेहयाई बिछड़ाई खे बंदि अची वेंदो। बंदि असां टोड़े छॾियो आहे, पोइ असां हाणे ज़रूर ॿोॾि लोड़ींदी, ॿोॾि गुनाहनि जी ईंदी।
तॾहिं अल्लाह ताला फरमायो त वअमुर अहलक बिस्सलात वस्तबिर अलैहा। घर जो हिकिड़ो वॾो निमाज़ पढ़ंदो आहे, निमाज़ हासिल ॾाढो पढ़ंदो आहे, हासिल बाबो क़ुरान पढ़ंदो आहे, हिकिड़ी अमड़ पढ़ंदी आहे, न ॿियनि खे क़ुरान पढ़णो आहे न निमाज़ पढ़णी आहे। मुस्लमान न आहियूं छा? हालांकि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो त काफ़िर ऐं मुस्लमान में संदो निमाज़ आहे। जंहिं निमाज़ क़ाइम कई तंहिं पंहिंजो दीन बहाल रखियो, जंहिं निमाज़ क़ाइम न कई दीन ड्राहे छॾी। अब दीन जो ड्राहे त पोइ ईमान कान बचंदो, कुफर थी वेंदो न। अल्लाह ताला असांखे निमाज़ क़ाइम करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। तॾहिं अल्लाह तो फरमाए त बाना तूं पाण पको निमाज़ी थी, ज़ाल बाल बचन सभिनीनि खे माई निमाज़ न पढ़े त हमरा किलो हणी मथो फाड़िस, लटा न धोतई, हुनखे वञिणो हो दोस्तनि सां लाड़काणे सखर आयो जो घर त लटा कोन हा धोतल, माईअ जो मथो फाड़े विधई। असां वटि केस ईंदा आहिनि खोड़, कंहिं बोड़ में लूण जरी घटि वधी पइजी वई, को थोरो कमकार थियो, को चयो न वरितई, को हीअं थियो, को हूअं थियो, को उबतो सुबतो थी वियो, को रुपो टको ज़ांखे मथा फाटनि ज़ाइफ़ुनि जा। पर जे अलाह जी निमाज़ न पढ़े त हमरा जे कन ते जूअं ई नथी रिंगे। जॾहिं अलाह हितां वठी पुॼंदी त अड़े ज़ाल तुंहिंजी हिक न ॿिए कंहिंजी निमाज़ छो न पढ़ाई, पोइ अलाह खे कहिड़ो जवाबु ॾींदासीं? पर इन खां अॻु में पाण खां पुछा थींदी त निमाज़ छो न पढ़ी आई? तो वटि हिते बेकार दर में को तोखे बल्ब बि तुंहिंजे घर में सड़ियल हिकिड़ो कोन हूंदो हो बेकार, ऐं हिते तूं पाण सॼो सारो अलाह जे जहान में बेकार सजदो ई न ॾे, पोइ अलाह खे कहिड़ो जवाबु ॾींदासीं? अदा तंहिंजे करे अज़म कयो त इंशाअल्लाह निमाज़ पढ़ंदासीं। ॿिनी निमाज़ खां सवा क़बर ऊंदहि अथव, निमाज़ खां सवा क़बर ऊंदहि अथव, निमाज़ खां सवा क़बर बिछुन ऐं नागनि सां भरियल अथव, निमाज़ खां सवा क़बर में जहन्नम जा टांडा विछाइबा, निमाज़ खां सवा क़बर सोड़ी थींदी, पासियूं पासियुनि में टपी वेंदियूं, मैयत एॾी दाह कंदो जो जेकॾहिं ॿाहिरि दाह निकिरे त वरी क़ब्रिस्तान केर बि न वञे। फरमायो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ओ कमा क़ाल अलैहि सलातु वस्सलाम। तंहिंजे करे अदा निमाज़ जा पाबंद थियो, बिली ॾाह थियो। जीअं हिन जलसे खां पोइ इंशाअल्लाह निमाज़ जो शरह वधी वञे तव्हां वटि, बल्कि मां चवंदुमि 100% थी वञे। अल्लाह ताला हिन क़ुरान जे आवाज़ खे असांजे लाइ रहमत जी बरसात खां वधीक करे, छो त अल्लाह ताला तो फरमाए जॾहिं मींहुं वसंदो आहे त अबा वेरान मुल्क जेके उठे जा मुल्क हूंदा आहिनि उहे मींहं ते आबाद थींदा आहिनि, ऐं असां माण्हुनि जे दिलनि खे क़ुरान जी ज़रूरत हूंदी आहे। जॾहिं अल्लाह जे क़ुरान जा वाइज़ ऐं दर्स थींदा आहिनि न त पोइ उते असांजूं वेरान दिलियूं आबाद थी पवंदियूं आहिनि। अल्लाह ताला असांजे दिलनि खे क़ुरान जे आवाज़ सां आबाद कयो। त अज़ीज़ान गिरामी, निमाज़ ज़रूर पढ़बी। हारून रशीद पुछो माईअ खां त जन्नत में घर वठी आई चई हा, चई केरु पियो विकिणे? चई त फिलाणो फ़कीर वेठो हो हिकिड़ो बाज़ार में, उहो पियो विकिणे। घणे ॾिनई? चई जेके ॻह मूंखे पातल आहे सोन ज़ेवर उहे सभु। हारून रशीद उते जो उते उथियो, ॻोल्हींदे वञी फ़कीर खे लॻाई। फ़कीर जन्नत में घर आहे? चई आहे। असांखे खपे? चई तव्हांजे वठण खां चढ़ियल आहे, बादशाह खे थो चवे तव्हांजे वठण खां चढ़ियल आहे, तव्हां न वठी सघंदव। यार छो न मां वठी सघंदुसि? तूं जेको चओ त चए। चई न ॾींदे न वठी सघंदे, तोखां मथे महांगो आहे बाबा। चइबो बोल ॿुधाए। चई त पंहिंजी बादशाही ॾे। त हारून रशीद खणी बसि कई। चई त हुन माईअ खे तो ज़ेवरनि ते ॾिनो शेर सोन जो वधि में वधि भला छा कहिड़ी वधि में वधि माई खे घणा ॻह पियल हूंदा। बादशाह जी पंहिंजो राणी ही 2-3 कंगण, 2-3 चूड़ियूं, 2-3 पाज़ेब, 2-3 हार, 2-3 बाला, शेर सोन जो इन खां वधीक त कोन हूंदो। 5 शेर सोन जा कोन चवंदा। चई माईअ खे कुल ज़ेवरनि ते ॾिनई। चई माईअ सौदो कयो बिना ॾिसण जे, तूं ॾिसी आयो आहे तंहिंजे करे हाणे असां पंहिंजी मर्ज़ी सां मुल्क रहंदासीं। तंहिंजे करे कंहिं जी अमल ऐं ॻाल्हि ॿुधी उनजे पोयों बि हल चङी ॻाल्हि थिए, पर जेको पंहिंजे दिलऊं तूं अमल कंदे न अलाह खे उहो अहिड़ो पसंदि थींदी जो सुभाणे अलाह। तंहिंजे करे हे चओ बि भली। अलाह ताला तो फरमाए त ज़किर फ़इन ज़िक्रा तनफ़उल मुमिनीन, नसीहत कर, नसीहत मोमिन खे फ़ाइदो ॾींदी आहे। पर इन कुराड़े वांगुरु जे आसरो करे वेही रहूं त आख़िर में पाण साड़ाए हली बीहंदासीं, कुझु न थींदी हाणे। छो त नबी सोने सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॿुधाए छॾियो, हाणे ख़तम थी वियो। हाणे हे अलाह जो क़ुरान अथई, नबी सोने जो फरमान अथई, हिननि ते अमल कर त तुंहिंजी ज़िंदगी बि भली, तुंहिंजी क़ब्र बि भली, हशर बि भलो, त क़यामत में इंशाअल्लाह अलाह तुंहिंजी इज़त करे छॾींदो। अलाह ताला असांखे इहा इज़त वारी ज़िंदगी नसीब फरमाए। अज़ीज़ान गिरामी, असां मुस्लमान ॾाढो कमज़ोरी जो हाल आहियूं यार। असां मुस्लमान ॾाढा कमज़ोर हाल थी पिया आहियूं। रब ताला असांजे हाल ते रहम करे। पर अल्लाह तो फरमाए त इन अल्लाह ला युगय्यिरु मा बिक़ौमिन हत्ता युगय्यिरु मा बिअनफुसिहिम। अब हाणे मौसम गर्मी में थी अचे। अॻे सियारो हूंदो त चवंदासीं पिंडाल बंदि कयो त सीउ न थिए, ऐं हाणे चवंदा त हे बि हटायो त हवा लॻे, फरहत थिए। पर जेकॾहिं बंदि पिंडाल में अंदरि वेठा हूंदासीं त हवा ईंदी न ईंदी, हे हटाइणो पवंदो, कनातूं केराइणियूं पवंदियूं, पखा खणी हलाइणा पवंदा, तॾहिं हवा ईंदी। अल्लाह तो फरमाए त बाना जेसिताईं तूं पंहिंजो हाल न बदिलाईंदे मां न बदिलाईंदुमि। बिज ज़मीन में तूं विझ त मां पोइ फुटायांसि।
पानी तूं उते हारे त मां सावक पैदा कयासीं, बाक़ी तूं ज़मीन में ॿिज ई न विझ, पोइ तुंहिंजी कणक फुटंदी, तुंहिंजूं सारियूं फुटंदियूं। अलाह तो एतिरो कमु तोखे करिणो आहे, घटि में घटि कमु तूं कर, वधि में वधि अलाह तो कमु मां कंदो आहियां। तंहिंजे करे अज़ीज़ान गिरामी, क़दम ख़ैर ऐं भलाई में तोखे असांखे खणणो आहे, बाक़ी मंज़िल ते पहुचाइण अलाह जो कमु आहे। हे मुस्लमान जे मुल्क जो हाल आहे। अबा शादियुनि में गाॾियूं ॾिठियूं अथव जिन जे मथां इको साउंड लॻल हूंदो आहे, उहे पोइ शादियुनि में क़ुर पढ़ंदा वेंदा आहिनि, भला असांजा नात खान मौलूद पढ़ंदा वेंदा आहिनि, भला कंहिं साईं खां तकरीर कराईंदा आहिनि। छा हूंदो आहे? राग भला, इज़त वारा, सुठो कलाम, शराफ़त वारी ॿोली, कि न बेहूदा, बेहया, बेग़ैरती। मां अहिड़ा अखर थो ॿुधायां जो सच मूंखे यादि थो अचे त अॼु बि मुंहिंजी रत थी रचे। पनो आख़िर में मां ॿुधा अचनि जो इहो रागी न हींअर जीअर हुजे त हीअं पठी मुंडी मरोड़े पोच लियासीं, जो जीअं चुरण जहिड़ो न रहे। अहिड़ो पियो कमीनो ॻाल्हाए। ऐं जेके इन को वधीक बेग़ैरत हलाइण वारा, उहे जेके गाॾियूं वठी ऐं पूरी नौजवान न्याणियुनि जूं कतारूं गाॾियुनि जूं उन्हनि खे ॿुधाईंदा पिया वञनि, मां अछे ॾाढ़ी वारे कुराड़े खे शर्म पियो अचे ॿुधी। ऐं उन ज़ाइफ़ां सां ॻाल्हाईंदो वञे, उहो ॻाइणो कंजर, उहो हुन सां ॻाल्हाईंदो वञे ऐं हो माण्हू बेग़ैरत हलाईंदा वञनि। अल्लाहु अकबर। रेल स्टेशन जे भरिसां बीठो हुउमि, उहे गाॾियूं लंघियूं पने आकिल में, न्याणियूं पियूं वञनि पियूं बुरकनि सां, ऐं ॿिया कमबख़्त स्कूटर ते वरी उन्हनि खे हुन राग ते इशारा ॾींदा वञनि। अबा कॾहिं हिननि राग जे लाउडनि खे बंदिश थींदे ॿुधो अथव? पुलिस अॻुवां दॿ झले, मुस्लमान पुलिस, हे जेके आबिद ज़ाहिद असांजा जेके ऑफिसर आहिनि, जिन जो निर्णय घसी वियो आहे सदा ॾेई, हराम खाई खाई हिननि जा पेट दोहल थी विया आहिनि। इन्हनि खे कॾहिं इन बेग़ैरती खे रोकी ॾिठो अथव? कॾहिं इन्हनि बेग़ैरतनि खे जेके नाप बेपर्दे रंडियूं नचंदियूं थियूं अचनि रोडनि ते, इन्हनि खे कॾहिं ॾिठो अथव? रोकी ॾे। बाक़ी अचे अचे रोकबो त क़ुर जे आवाज़ खे रोकबो, लाउड बंदि कयो, क़ुर छो था हलायो? इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन। मुस्लमानो, इहो हाल तव्हां असांजो। त हे केरु थींदा आहिनि? हे त तुंहिंजे असांजे टकनि ते पंजंदड़ मुलाज़िम आहिनि, पर हिन में गुनाह तुंहिंजो ऐं असांजो आहे जो असां उन्हनि माण्हुनि जी चूंड न कई आहे जेके असांजे क़ुर जे आवाज़ खे मथे कनि। असां चूंड कई आहे अमेरिका जे पुठियुनि जी, असां चूंड कई आहे इंग्लैंड जे थोकनि जी, असां चूंड कई आहे जर्मनी ऐं पंहिंजो यहूदियुनि ऐं नसारनि जे एजेंटनि जी। पोइ ज़ाहिर आहे त उहे ईअं कंदा, तुंहिंजे क़ुर जे आवाज़ खे वधाईंदा, इहे बेग़ैरती वधाईंदा, इहे चवंदा त स्कूल में ॻाइण वॼाइण। मुंहिंजे फोन में मैसेज पियो अचो त मां खोले ॾेखारियां। स्कूल में पहिरें खां वठी 5 ॾहें दर्जे ताईं ॿारनि खे दोहलो ॻाइण सेखारणो, माना मंगरहाण जा ठर करे छॾियो। इहे हुकुम हलंदा इन्हनि खदलनि हुकुमराननि जे चूंड ते, जेके तूं असां चूंडे वोट ॾेई नची कुॾी अधमुआ थी ऐं चवंदा आहिनि फलाणो जीए फलाणो जीए फलाणो जीए। उहे जीअनि पर तूं मर। न तुंहिंजी गैरत बचे, न तुंहिंजी इज़त बचे, न तुंहिंजो ईमान बचे, न तुंहिंजो नंग बचे, न तुंहिंजो माल बचे, कुझु बि न बचे। तूं ज़िंदाबाद ऐं जीए जीए में ख़ुशि हो। तंहिंजे करे मुस्लमानो कुझु अखि पटियो, कुझु होश कयो। हे ॻाल्हियूं जेके अथव चरनि जूं ॻाल्हियूं न अथव। कंहिं ॾींहुं होश ईंदो पोइ ॿुधंदव, पोइ मथां रुॻो आङुरियुनि में चक हणा पवनि। उन खां अॻु में कुझु अमल कयो, कुझु सोचो। अहिड़ो इनक़िलाबी क़दम खणो जो हे जेके इहे ज़ालिम ऐं काफ़िर सिफ़त हुकुमरान आहिनि, इन्हनि जो रस्तो रोकणु तव्हां मुस्लमाननि जो कमु आहे। इन्हनि वोटनि महिल सभु तव्हां खां विसरी वेंदो आहे। इलेक्शन में जेकॾहिं को दीनदार को आलिम बीहंदो आहे त तव्हांखे यादि ई न ईंदो आहे। बसि पोइ माइटियूं मिटियूं सरदारियूं सभु इहो लॾे जो लॾो, यहूदियुनि जा एजेंट ईअं गरम थी वेंदा आहिनि। पोइ किथे पैसा किथे ईअं, पोइ जेकॾहिं पैसनि ते थो विकामे त पोइ त रंडी भली नथो खाऊं। पोइ हिकिड़ो जो मोतबर टोप वारो पटके वारो वॾो सरदार हुजे, लठ सरदार हुजे, उहो जो 4 टकनि ते विकामे त पोइ त हिन खां रंडी भली आहे न। उहा त 4 टका वठी पंहिंजो पेट थी पाले न। तो कहिड़ो कमाल कयो जिथे क़ुर जो बि रस्तो रोकी, इस्लाम जो बि रस्तो रोकी ऐं पोइ पाण खे मोतबर थो चवई। तंहिंजे करे मुस्लमानो कुझु किरदार कयो, मतां सुभाणे क़बर में रत जा ॻोढ़ा रोइणा पवंदा। तंहिंजे करे सोचे सम्झी क़दम खणो। इन्नमा अमालुकुम उम्मालुकुम। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो आहे, तुंहिंजा ई अमल तुंहिंजा हुकुमरान हूंदा आहिनि। जहिड़ा अमल कंदे, जहिड़ा ठपा हणंदे, हुकुमरान ओड़ा थींदे। जे ठपो हणंदे किताब ते आलमनि खे चूंडींदे, अलाह वारनि खे चूंडींदे, त इंशाअल्लाह आवाज़ क़ुर जो बुलंद हूंदो। अॼु बि तुंहिंजे इस्लाम ऐं क़ुर खे हज़रत मौलाना फज़लुर रहमान ते हिकिड़ो झंडो खणियो, आवाज़ खे बुलंद कयूं बीठो आहे। हिकिड़ो माण्हू आहे, अलाह तो फरमाए त दिल न लाए, इन इब्राहिम कान उम्मह। तव्हां वटि हिकिड़ो तरीक़ो आहे, हिकु इब्राहिम अकेलो हो, काफ़रनि जे सॼे टोलनि सां मुंहुं ॾिनई, बाहि में विधऊं तरह बि अलाह हुनखे न साड़ियो। पर अज़ीज़ो, तव्हां असां त ॾोही आहियूं। जॾहिं इस्लाम जे ख़िलाफ़ ॿियनि ते ठप हणंदा आहियूं न त इहो कुफ़र ते ठपो अथव।
ख़बरदार मुसलमान मता सुभाणे पंहिंजो पाण खे सम्झे त मूंखे न कंहिं मौलवीअ चयो मुला ॿुधायो हे अलाह जे क़ुर जो जलसो आहे ऐं मजमो आहे ज़मीन आसमान कख पन शाहिद थींदी जेकॾहिं हिन जी ख़िलाफ़ वर्जी कॾहिं अज़म करे छॾ जेकॾहिं उलमा तुंहिंजे दर ते अचनि त उहे तुंहिंजे दर ते न अचनि तूं उन्हनि जे दर ते वञे त असां तव्हांखे वोट ॾींदासीं इंशाअल्लाह तव्हांखे कामयाब कंदासीं अज़ीज़नि खे नी मरी क़बर में वेंदे यार उते न को अमीर हलंदी न कबीर हलंदी तुंहिंजे जनाज़े में कोन ॾेई तुंहिंजो जनाज़ो बि बेचारी दे बि मुला निमाज़ बि उहे पढ़ंदई क़बर ते हली ख़त्मो बि उहो चवंदई इहो को न ईंदी ऐं अंदरि क़बर में हे क़ुर हलंदी तंहिंजे करे ख़बरदार हिन क़ुर खे न विसारजांइ इहो मुंहिंजो अखर कन में हिन में माणे ऐं दिलि में रखी छॾ अल्लाह ताला असांखे सचो मुसलमान बणाए अल्लाह तो फरमाए त यौम नहशुर मिन कुल्लि उम्मतिन फौजा क़यामत जो ॾींहुं थींदो सभिनीनि खे असां धार धार कराईंदासीं के ॻाढ़नि झंडनि जा के सावनि झंडनि जा के फिराणनि झंडनि जा पर मुहम्मद रसूलुल्लाह जे झंडे वारा ॾींदा इंशाअल्लाह अज़म करे छॾ कसम खणी छॾ अल्लाह सां त इंशाअल्लाह हिन झंडे जा अल्लाह तो मतलब क़यामत जे ॾींहुं सभु असां टोला जमा कंदासीं जेके असांजे आयतुनि खे कूड़ो था कनि हर हिक खे धार कंदासीं हदीस शरीफ़ में आहे त जेके गद्दार इस्लाम ऐं दीन जा आहिनि उन्हनि खे झंडो पोयों हणंदासीं हदीस शरीफ़ बुखारी जी हदीस अथव हर हिक माण्हू खे हुनजे गद्दारी आहे जेॾो वॾो गद्दार त बांस जे लकड़े में झंडो हो माशर जो सभु मैदान ॾिसनि पर हे झंडो अथई मोहम्मद रसूलुल्लाह तुंहिंजे हथ में हूंदो पर त क़यामत जे ॾींहुं हर हिकु ईंदो हर टोले खे धार कंदासीं को कंहिंसां गॾिजी न सघंदो छो त हिते गॾिजणो अथई त हिन सां गॾिजे छो त हे अलाह जे क़ुर जे लाइ जमात आहे बिल्कुलु हिन जो इहो आहे त अलाह जे ज़मीन ते अलाह जे क़ुर ऐं निज़ाम खे नाफ़िज़ करणो आहे अलाह तो फरमाए पोइ क़यामत जे ॾींहुं जॾहिं हिननि खे धार धार कंदासीं पोइ पुछंदासीं त अड़े तव्हां असांजे क़ुर खे असांजे आयतुनि खे कूड़ो कयो हो ॿुधायो भला न त तव्हांखे कहिड़ी ख़बर हुई छो न पिया क़ुर खे मञो अबा कुझु हिते क़ुर खे जवाबु ॾींदासीं त अलाह खे उते कहिड़ो जवाबु ॾींदासीं तंहिंजे करे हिते क़ुर खे जीव कर पोइ चवंदे रब मां जीव कयो ठीकु आहे तूं जीअं इन जीव करण सां छा थींदो तुंहिंजी न करण सां छा थींदो अलाह जे क़ुर खे कुझु न थींदो पर हिकिड़ो वाक़ियो तुंहिंजे ऐं मुंहिंजे लाइ सबक़ जे लाइ इबरत ज़रूरु आहे हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम खे जॾहिं निमरूद जी बाहि में साड़नि पिया त बाहि ॿारण वक़्तु ॿिनि जानवरनि जो किरदारु आहे हिकिड़े पखीअ जो हिकिड़े जीत जो जीत थी सांडो किरड़ी जेका घर में हूंदी आहे हिकिड़ो इन जो किरदारु आहे जॾहिं काफ़र बाहि पिया ॿारनि त किरड़ी डुकंदी आई अचे फूकू ॾिनई त बाहि ॿारियां त इब्राहिम सड़े ऐं वरी कणची पखी ॾिठो अथव कारो नंढड़ो बा कणची पखीअ खे ख़बर पई त बाहि छो था ॿारनि चई त इब्राहिम नबीअ खे साड़ींदा चई त मां कीअं थी चुप करे वेहां भॼंदी वई पाणीअ जे चश्मे मूं चोंब भरे अचे मथां भरे अबा जिते कंबर खां शहदाद कोट ताईं काठियूं पियल हुजनि इन मॾियुनि काठियुनि खे बाहि लॻे कणची जे चोंब सां विसंदी पर मां तव्हांखे हिकिड़ी ॻाल्हि थो ॿुधायां सांडे सां तव्हांजी मोहबत आहे भला कणचीअ सां दुश्मनी अथव कॾहिं कंहिं कणची मारी आहे असुल न कंहिंजी बि दिलि न घुरंदी आहे त हुनखे ॿार बि तव्हांजो ॻोल्हे न हणंदो आहे छो त अलाह ताला हुनजे मथां मोहबत विझी छॾी छो त हुन अलाह जे नबीअ जे बाहि जे मथां चोंब जी पाणी जी चोंबारी ऐं हुनजे फूक सां बाहि न भरी पर दुश्मनी जो इज़हार कई अलाह ताला क़यामत ताईं लानत जो ठपो हणी छॾियुसि मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे घर में लछड़ी पई हूंदी जेका सांडो किरड़ी घर में ईंदी त हुनखे इन सां मारींदा हुनजे मथां क़यामत ताईं लानत पइजी वई तंहिंजे करे तुंहिंजे मुंहिंजे फूक खे तूं नंढो न सम्झ उहा इस्लाम जी बाहि विसे इस्लाम जे ख़िलाफ़ या इहो ॾीओ ॿरे या न ॿरे पर इहा कणछीअ जे चोंब वांगुरु तुंहिंजी चोंब इंशाअल्लाह क़यामत में तोखे खटाईंदी अज़म करे छॾ इंशाअल्लाह इस्लाम खां सवाइ ॿिए सां हथ न मिलाईंदो बसि इहो हथ जो असांजो अहद इंशाअल्लाह इस्लाम सां थी वियो अलाह ताला शाले ने इस्लाम जे बैत ते असांखे मज़बूत रखे अलाह तो फरमाए भला पुछंदोमान त न त छा पिया कयो उनजे मथां ॻाल्हि पइजी वई ज़ुल्म जे करे पोइ उहे न पिया ॻाल्हाइनि ॾिठो न त असां राति ऐं ॾींहुं अलाह तो फरमाए इन जे लाइ कयो आहे त ॾींहं जो घुमो फिरो राति जो आराम कयो इन में वॾी क़ौम जे लाइ निशानी आहे क़यामत जो ॾींहुं थींदो अलाह तो फरमाए त सूर में फूक ईंदी सॼो ज़मीन आसमान हेठि मथे थी वेंदो आसमान वेड़जी वेंदा सिज ऊंदहि थी वेंदो चंड ख़तम थी वेंदो सितारा बेनूर थी वेंदा रब तो फरमाए त पोइ ज़मीन आसमान में हर को परेशान थी वेंदो जंहिंखे अलाह चाहे उहो न थींदो बाक़ी सभु परेशान हूंदा अलाह कंहिंखे चाहींदो जेके हिते अलाह खे चाहींदा सभु अज़म कयो त इंशाअल्लाह अलाह सां मोहबत सची रखंदासीं अलाह जे रसूल सां सची मोहबत रखंदासीं अलाह तो फरमाए मां सां मोहबत अथव असां सभिनी चए जी मुंहिंजा रब अलाह तो फरमाए जेकॾहिं मूंसां मोहबत अथव त मुंहिंजे मोहम्मद रसूलुल्लाह जा ताबेदार थियो अज़म करे छॾियो त इंशाअल्लाह मोहम्मद रसूलुल्लाह जा ताबेदार थींदासीं उनजे गद्दारनि कादियाननि ऐं ख़त्म नबूवत जे गद्दारनि खां असां बग़ावत ऐं उन्हनि सां बाइकाट कंदासीं
अल्लाह तो फरमाए क़यामत तरल जिबाल तहसबुहा जामिदा, हे जेके जबल ॾिसे थो जेके ॼमिया बीठा आहिनि तमुर्रु मर्र सहाब, ईअं उॾंदा ॼण ककर था उॾनि। अल्लाह जी कारीगरी हर शइ खे उन मज़बूत कयो आहे। अल्लाह तव्हांजे समूरे कमनि जी ख़बर अथसि। तंहिंजे करे माना ईअं न सम्झो त ॻुझ ॻोह में गुनाह करे पैसा पैसा वठी ऐं दीन इस्लाम जी मुखालफ़त करे गदारी में ईमान विकिणी ईंदे त बचंदे, रब तो वध माखो न बचंदे। अल्लाह असांखे पंहिंजी महिरबानी सां बचाए, सचाई सां बचाईंदी। तंहिंजे करे सचाई खां सवाइ कुझु कमु न ईंदो। मन जा बिल हसनत फलहु खैरुम मिनहा, अल्लाह तो फरमाए जेको माण्हू नेकी कंदो भलाई कंदो त हुनखे भलो बदिलो ॾींदोमांसि। क़यामत जे ॾींहुं इहो परेशानी खां आज़ाद हूंदा। ऐं जेको बुराई कंदो गुनाह आणींदो पोइ हुनखे मुंहुं जहन्नम में हणंदुमि। अल्लाह तो फरमाए त हल तुजज़ौना इल्ला मा कुंतुम तामलून, तव्हांखे तव्हांजे अमलनि जो बदिलो ॾींदासीं। इन्नमा उमिरतु अन अअबुद रब हाज़िल बल्दा, मूंखे हुकुम थियो त मां हिन शहर जे रब मके मुकरम जे मालिक रब जी इबादत कयां, जंहिं इन मके खे इज़त वारो कयो आहे। हर शइ उन अल्लाह जी आहे। मूंखे हुकुम आहे त मां अल्लाह जो मुस्लमान फर्मबरदार थियां। सभु अज़म कयो त इंशाअल्लाह मुस्लमान थींदासीं। ऐं मुस्लमानी जो सबूत निमाज़ अथव। मुस्लमान जो सबूत त पंहिंजे बच्चनि खे क़ुर पढ़ायो। अज़म करे छॾ त इंशाअल्लाह बच्चनि खे क़ुर पढ़ाईंदासीं ऐं पाण निमाज़ी थींदासीं, अहल याल समेत निमाज़ी थींदासीं। क़ुरान ॿियो हे हुकुम बि आहे त मां क़ुर पढ़ां। तंहिंजे करे क़ुर पढ़ो, क़ुर ॿुधो, जेको क़ुर ॿुधो उहो दिलि में विहारियो, पोइ वञी हिन ते अमल कजो, पोइ इंशाअल्लाह तव्हांखे कामयाबी जी मुबारक आहे। पोइ जेको हिदायत वारो थींदो त हिदायत पंहिंजे लाइ थींदसि, जेको गुमराह थींदो त गुमराही पाण खे ॿोड़ींदसि। नबी सोना तूं चवें त मां तव्हांखे ड्रेजारी छॾियोमांव। तंहिंजे करे ॾाहा थिजो। अबा हिकिड़ो मिस्त्री जो ॿुधाए छॾियो त बाबा हे बिजली ते हथु न हणजांइ, छा कंदी? पोइ हाणे इलाज वेही करे मिस्त्री, पोइ हर कंहिंजी मर्ज़ी आहे। पोलनि ते लॻल हूंदो आहे न ख़तरा 11,000, बसि गवर्नमेंट एतिरो करे छॾींदी आहे। माण्हू वेठो हूंदो आहे लठ कई त न चढ़िजो छोरा हेॾे, न बसि हिन हणी छॾियो। हाणे हर कंहिंजी मर्ज़ी, चढ़े त पाण मरंदो, न चढ़े त बचंदो। अल्लाह तो वध मां क़ुर ॿुधाए छॾियो। नबी सुना तूं चवें त मां तव्हांखे ड्रेजारे छॾियोमांव। बेफ़रमान थींदव सज़ा ईंदव, फर्माबरदारी थींदव त अल्लाह ताला तव्हांखे कामयाब कंदो। बसि रब तो फरमाए मुंहिंजे रसूल जो कमु पूरो थियो। तंहिंजे करे असांजो कमु बेतरो आहे, तव्हांखे क़ुर ॿुधायोसीं। हाणे अॻिते अल्लाह ताला तव्हांखे वक़्त ऐं सआदत ॾींदो जो ख़ुदा कंदो इन ते अमल कंदो। वकुल अल्हम्दुलिल्लाह, चओ सभु तारीफ़ अल्लाह जी आहे। सयुरीकुम आयाती, अल्लाह पंहिंजी निशानी तव्हांखे ॾेखारींदो। फतारिफ़ूना, अल्लाह खे सुञाणंदव। वमा रब्बुका बिगाफ़िलिन अम्मा तामलून, अल्लाह ताला असांजे अमलनि खां बेख़बर न आहे। दुआ आहे त अल्लाह सुब्हानहू तआला असांखे भलनि अमलनि करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। अल्लाह असांखे क़ुर ऐं सुन्नत वारो बणाए। रब सुब्हानहू तआला असांखे भलाई नसीब फरमाए। हिकिड़े दोस्त जंहिं जलसे में काफ़ी ख़िदमत कई आहे, पंहिंजे सेहत जे लाइ दुआ चई थी, अल्लाह ताला उनखे सेहत अता फरमाए। अल्लाह ताला हिननि कमु कराइण वारनि खे, हिन ख़ैर जे सॾ करण वारनि खे, हिन ख़र्च करण वारनि खे बरकत फरमाए, हिनखे क़बूल करे। हे क़ुर जो जलसो अल्लाह सुब्हानहू तआला असां सभिनि जे लाइ हिदायत जो ज़रियो बणाए। अल्लाह ताला हिन में बीमारनि खे शफ़ा ॾे, रे औलादनि खे औलाद ॾे, गुमराहनि खे हिदायत नसीब फरमाए, मौलनि जे क़ब्रनि खे जन्नत जो बाग़ बणाए। असां सभिनीनि खे क़ुर शरीफ़ मोहम्मद रसूल जे सुन्नत ऐं दीन जो सचो ताबेदार करे। अल्लाह असांखे अल्लाह याल बचड़े ॿारनि नंढनि वॾनि खे निमाज़ नसीब फरमाए। अल्लाह सुब्हानहू तआला असांखे ईमानदार ऐं दीन इस्लाम ते अमल करण वारा भला हुक्मरान नसीब फरमाए। असां ते असांजे गुनाहनि जे करे ताला ज़ालिम ऐं बेफ़रमान हुक्मरान मुसलत थियण खां असांखे बचाए। रब सुब्हानहू तआला जेसिताईं जियारे त ईमान ते जियारे, जॾहिं मरो त असांखे कलमो नसीब थिए। ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह।